नहीं आवेला। अभी ए दे तना कुन साग तो इरही ई सुनसुनिया साग है के ई साग खाले मुरुक नींदाइन की का के नींद नहीं लागेल मन तोर के खाप ने। हाय और कैसे नहीं रौरे मन रौरे सब मन के हमारे YouTube channel में स्वागत करत ही। तो देखे के बड़ा पाइज हमें घोंघी बिछे का रही ने, घोंघी बिछे का रही छुआ मन तो फुल मस्ती करत हैं कादो पानी में। जैसी अर्पित और हिने माधु माधु कटी कादो में घिना थे, कादो में खेले के नहीं खोजल खड़ाई दे आइर में ने माधु थोड़े से पाली घोंघी खाने तो का करो सुनसुनिया साग तोरा थी। और जैसी कहाँ जे माधु कर माँ हार और अर्पित कर माँ हार मन तोरे के लग जा है। पूरा बिहान से पानी अलग तो आइज और एखान इधा है खेत ले थोड़े थोड़े पानी डुल जाए है। शायद घोंघी मन के तो बीच रहे कि का कर रहे, दूसरा मन बीच दे रहे हैं पांच रहे और ज़्यादा नहीं मिल लाख, थोड़े से मिले। जैसी कितना मिल लाख देखा है घोंघी कितना मिल लाख, थोड़े से मिले। अर्पित भी दे रहे थोड़े से मिले बिछली बुल बुल के और थाइक भी गेली छुआ मन तो नहीं थका था खेला था छुआ मन के तो कादो में रीज लग जाते ना। देखे के बरत रहा पेड़ छोटे छोटे घोंघिया है, ज़्यादा तो नहीं मिला थे, एक दू मिली कि नहीं मिली जे बुलिल मिली हल तो बेस से। अरे दे घोंघी किनार किनार बुल बेटी। नी फोटो करी खाखरा देखब ने हमें रौरे उनके अदे, लेकिन रात ही धार एक लगिन देखा था दार के पूरा दिखाए दे अच्छा से हल्का हल्का दिशा थे। भागबे नहीं करा थे रे खाखरा तो देखन भागला। माधु पाले घोंघी बहुत दूर हमें आई गेली ढेरे दूर सब एखन एक बटे ही जाही। आवा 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 ने माधु कर माँ हाथ थोड़े देरी बुलीला चलो चलो चलो। घोंघी तो नहीं पाली है बेरा हमें अदे सुनसुनिया साग तोरा सुनसुनिया साग तोरा थी। आज ऐसी लेके आओ। हाँ थोड़े थोड़े आहे सुनसुनिया साग भी एहे मन के तोरा थी। घोंघी ज़्यादा नहीं मिल ने बेटी, घोंघी मिल कि नहीं बता दे, थोड़े से मिल थोड़े से मिल कर लगी का कर थी। और साग खाले बेस नींद लगेल की का दे माधु के राय है और माधु के देखा ए माधु बेतरा ही दे नी ही ठेक खजा थी नी थका थे हमार बुतरू छोटका। अर्पित नी मार गो यो साग तोरा थे पूरा। चलो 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 थकबे नहीं करा थे पूरा खेत गोटा बुइल है। चल चल मागुना चल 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 नहीं थका थे अर्पित रात है हमार बाटे बिहवन छोकर जे हमरे मन तो नहीं जाही साग तोरे काही और घोंघी बिछे सुनसुनिया साग। ये दिसन तोरा थी का का होल रे ई साग खाले बेस नींद लागेल। मुड़ आर रखले भी बेस नींद लागेल कि का के नींद नहीं लागेल हल मेडिसिन नहीं खाप सुन सुनिया साग खाप। खेत में घुमा थी पूरा हमें मधु कर माहर मधु और हिने जेसी बैठे और हुने अपीत। और पूरा वो रोड में जात हैं रात देखिए मन। रात वाला मन चलत हैं पूरा रोड में हल्का हल्का दिसत रही। इतना इतना पानी में कितना घोंघी रह सके नहीं जाना। और थोड़े तोरिल सागर भागा हमें तो इमा तो घोंघी खोजक लाए रहा। ए छुआ का करे हुआ ए अब ए देखवा नहीं गइले और गुण में उठन छुआ हमरे मने खन भागा ढेर बुल दली नैनोनी का के ए छिया पानी है के फेंक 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 यहाँ का है पानी फेंक प्लास्टिक के फेंक दे फेंक चल। हां हमें लेंद्री जई खान ढेर दरी बुल दली 3 10 5 की 15 ले लाई रही शायद। ए तो छोटकू घोंगी। हां तो हमके थोड़े से है तो हमें के नहीं ये कर अपने बेटी। हां नहीं दादा लेन होई जाई बिनित लगिन हले भी बिनित कर माहार और हमार जहरे रंगत रे घोंगी एखान मिला थे गोटे 4 5 4 5 5 ठू पाही ज्यादा नहीं पाही। एगो हमें इठन आती होले मिल तक के हमके नहीं मिलला खल देखते चल और कुछ बहुत बड़ा पहाड़ भगवान मां का खाऊ होई तो चल एके में तो भुंजा थोड़े से तो आहे खेत ले ली सो बांध है के ई लेल पूरा पानी ज़्यादा है भारेला बेसी पानी आई हल एखन तो उतना ज़्यादा बाढ़ तरह लेखे नहीं आहे नहीं जुन रोपा करे ना इतना भुजा तो होले छुआ मन के रे छाती तक पहुंच जाता ना लगे मयूर अरे और जो साफा पानी वाला में जल गो थाई गेली बुल के तो ठीक तबे हम पूरा ई कादो खेत ले निकल लेला आरती मन ढेर दूर भाग गले हमें और मधुमन बैठी आ बेटी बाहर लेला पूरा रोड चढ़ गली ने बेटी अच्छा हम कूदा थे वो हमार खेत जाई कौन खेत नहीं तो तार पांद रहे हमें देखी मानिस गो दरात रहे खेत उते और फिर कहीं कहीं देख लो और चलावा ज्यादा ना कूदा बेटी। हमको तो चलो सब पूरा खाली गोड़े आही दे केउ चाटी नहीं पिंदी हमें ये अंकल लगता है देखा हेने और दुई चार मिस गेलै छुआ मन का रंधा था अरे मन हमार गांव के रह काई हमार गांव से ही बटे है छतियान बटे नया घर ही नहीं हो गला 2-3 साल 2 ठो घर। के हर अरे मन का करत है पानी भरत है का करत है का के अरे ईमन पूरा हमार से आगे बीच के कुछ के धोई देता है दे गोंगी। तेकरे लागिन हमें नहीं पाही रे। आधा केजी कन होई। हाँ कुछ खिंचा के धवा था पछुआ गली हमें। ए पाइप से ना खुला पानी चलाला है। ये पूरा इमन तो बड़े बड़े बीज है ने। हाँ इमन तो पूरा आधा केजी लेखे बीछ दे हैं। हाँ तो पीछे आवत थी तले। बादाम रोपो पीस के। ए धोआ बाल ओ तो ढेर रखूं। का करे? हाँ जो ढेरे बीज हरे और बड़बा में आई सकाती खाली बीच दे आगे आगे। एक उधर बिछला इमन तो पूरा। ये मन हमार गांव के रह के छतियन टोलिया बन जहाँ दिन छतियन घर रही है। और आगे आगे घोंघी के बिछा था खेत पासे ही गई के और पूरा दे हमारा माछी मारे जाए रहा है ना जी। और मछली भी यहाँ मराई दे हैं। खखरा भी पूरा बुला थे। ए हमें भी गोटे खखरा देख रही लेकिन नहीं ड्राली। चलो तबे घर जइले हमें। बाय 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 बाय। एक कुदा है गली जाए घरी मन भी आए रहे। से मिले ना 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 खेला बेटी। पूरा प्लेन एरिया है हमारे बटे देखे परब दिखाई रही ना एक दिन तो और देत है। ए मोर नानी है के दे। लास्ट सब कोर्स लास्ट के बाय कर। घोंघितियन रिंदा थाय ओ मार सजाथी घोंघितियन का दे रिंदा थे दे देखा पानी डील से हमारे के आज रोपा करे का है। और वो आगे वाला भी वो आगे वाला रोपा करा फल देखा प्रवरण के अर्पित के देखा कैसे जाते पैंट के तो भिंजा लग और गोंगी के धैर के जाते बाबू हो जाई आज घोंगी को खाबे ने बाबू नी थका थे पूरा तगड़ा है केजी रहे तो बॉडीगार्ड है के 4 केजी का 100 ग्राम नहीं रहे। नहाबे जे कादो में खेलबे का। चार सोनी मन भागत हैं आगे आगे। हाय हमार वीडियो अच्छा लगला खोले लाइक करा और शेयर करा कमेंट करा और सब्सक्राइब करा और ऑल नोटिफिकेशन के ऑन के दबाब ताकि हमें वीडियो डाला फले राजमंठीन सबसे आगे पहुंची ने। अरे तो देखा हमार घोंगी कितना पाली 1 किलो थोड़े से पाही नहीं दिसत ए देतरे कुन पाली जैसी तो खेला थे हमार के का लेगी ई जो तो हम ठीक तबे बाय रखत ही इतने है गुटके लइच के नहीं आवेला अभी ए देतना कुन साग तो इरी आवेल ई सुन सुनिया साग है के ई साग खाले मुरुक नींदाइन की का के नींद नहीं लागेल मन तोर के खाप ने।